हेलो। हेलो। हाँ जी अमित जी, पुनः स्वागत बाटे। थोड़ा सा एगो कॉल आ गेला के वजह से हम ब्रेक पर चल गई हाँ। तो अच्छा अच्छा, कोनो जी, बात नहीं। तो हमनी के फिर से शुरू कर लिया। तो रउआ बताओ तो नहीं हम्म। होगा कि मने अश्विनी रुद्र भैया के बहुत सहयोग रहल रउआ एथी में है। तो जी हाँ, जी अश्विनी भैया के पूरा सहयोग रहल उसमें कहानी बहुत बढ़िया रहे। तो एकरा खातिर आदमी लाख भर के लागल रहा। अब एकरा में सोच रही कि हम काम शुरू के लिए बनी मई मई महीना के शुरुआत में, मतलब 1-2 तारीख के। जी जी ओकरा बाद से हम जुलाई में शूटिंग कंप्लीट करल बनी। जी 28 29 27 28 29 जुलाई के हमार शूटिंग कंप्लीट बा। ओकरा बाद से लेके अभी तक ले माने अगस्त सितंबर अक्टूबर नवंबर दिसंबर 5 महीना हो गया हमारा खाली एकरा पोस्ट में लागल बटे। अच्छा अच्छा। माने पोस्ट जी प्रोडक्शन में एकर 5 महीना लागल बटे। यहाँ एडिटिंग भइल, डीआई भइल, साउंड भइल, मिक्सिंग भइल, जी पूरा म्यूजिक म्यूजिक भइल। गाना हम रिकॉर्ड करनी मेघा जी से, मेघा श्री राम डाल्टन जी से, जी वहाँ के आवाज में। निर्गुण रिकॉर्ड करनी, निर्गुण हमारे ख्याल से औरत की आवाज में बहुत कम बटे भोजपुरी में जी जी अभी तब तक कर लेबा बहुत मने हम तो फिल्म चूंकि देखले बानी, हम तो ओकरा बारे में अभी रिव्यू दे सकत नहीं अपना स्तर पर। तो मने उ जौन वहाँ के निर्गुण गौले बानी उ मने चार चांद लगौले बा फिल्म में पूरा। एगो मतलब वहाँ के फिल्म के। आवाज बहुत जी जबरदस्त बा। जी। तो तो उहे जी एकरे में इ सब में प्रोसेस में लागल 5 महीना। लेकिन जी ई बात बाटे कि 5 महीना इंतजार कईल खराब ना भइल। हमरा अपना फिल्म देख के संतुष्टि मिला था। देखिए, सबसे पहला ऑडियंस हम ही बनी अपन फिल्म के। जी जी जब तक ले हमारा निमन ना लगी, हमारा काल परसों तक ले कुछ कुछ साउंड में दिक्कत लागत रहे, तो हमरा लागल कि ना ये ठीक करे के चाहिए। जी तो गईनी काल राती खन फिर गईनी स्टूडियो में और ओकरा के ठीक करा के एकदम जी लेके नहीं। जब तक ले हम संतुष्ट ना हो, हम रउआ से नहीं कह सकत कि रउआ फिल्म देखी हमार। जी जी बिल्कुल बिल्कुल। हमारा संतुष्टि होकर बहुत जरूरी होते। पहले कहें कि ई चीज हमार हटे, हम बनेले बनी, तो हमरा एक तरह से संतुष्टि जरूरी बटे। जी ना तो हम लोग से कह दें कि देख ली निमन फिल्म बनी, निमन फिल्म बटे, और वो देखी तो कहें कि कितना खराब बटे, तो फिर वो एगो अलग तनी एथी हो जाला। जी तो मने हमारा आप संतुष्टि पहले राउर रउआ बनावत हैं तो राउर जरूरी बटे। हाँ, पहले ओकरा हम बाद। वही पर ध्यान जी देवे नहीं। पहले हम वही पर ध्यान देवे नहीं। अगर हमरा काल जाके कोनो फिल्म फ्लॉपो होती है, लेकिन अगर हमरा अच्छा लागल भी है, अगर हम संतुष्ट बनी, जी। तो हमरा कोई दिक्कत तो नहीं है। मने लेकिन हमरा रउआ जहाँ ई तक ना लागल लगे कि था, कोनो प्रकार के हम कमी कर देनी जना से कि दर्शक का पसंद आयल चाहे मने ना जी ना ना, जी कहीं से कमी कमी कहीं से नहीं है। फिल्म हर तरीका से परिपूर्ण भी है। टेक्निकली देख ली, विजुअली देख ली, ऑडियो से देख ली, जी कुछ तरीका से देख ली, जौन तरीका से देखम फिल्म तरीका से एकदम परिपूर्ण भी है। कहीं से ओकरा कोनो कमी नहीं है। जी और जहाँ तक हम जानते नहीं कि हमारे अंदर समझदारी कुछ कुछ बात 4 साल से बनी फिल्म मेकिंग में, तो समझदारी बा। अगर हमरा वो चीज अच्छा लगा तो वो लोग के अच्छा लगबे करी। जी जी बिल्कुल तो बिल्कुल। बस, तो तो कुछ बात एकरा के अभी मने ये जौन बाटे कि ई लोग के जैसे कि अभी तो रउआ हमरा बुझाता कि पूरी तरह से अथी के रिलीज में बानी अंडर द रॉक के, लेकिन ई ललका गुलाब जौन भोजपुरी के फिल्म बाटे एकरा के कब ले रिलीज करे के रउआ मने प्लान कर रहल बानी, योजना बना रहल बानी। एकरा के रिलीज तब करब जब हम अगला भोजपुरी शॉर्ट फिल्म शूटिंग करत रहो। अच्छा अच्छा शूटिंग कर लेब ओकरा बाद, मतलब एकरा के रिलीज तब करब जब हमरा पता रहे कि 3-4 महीना बाद एगो और फिल्म हम रिलीज करे वाला बानी। अच्छा अच्छा चली तो मने दर्शक लोग के तो इंतजारे रही बाकी। जरूर जरूर। तो जी हम जल्दी कोशिश करत नहीं। हमारा जितना जल्दी फिल्म शुरू हो जाए नेक्स्ट उतने देख के रिलीज करो। हमरा ख्याल से अप्रैल तक ले चाहे मई तक ले हम सोच ले बने रिलीज करे के। अच्छा अच्छा तो मतलब दर्शक का सामने ही अप्रैल मई में आ जाई। चलिए बढ़िया बाटे। हाँ, यही बीच में चाहता नहीं कुछ कुछ फिल्म फेस्टिवल तनी घुमा ली। फिल्म बनल भी है तो तनी फिल्म फेस्टिवल घुमा ली, कहीं कहीं से लोग देख लेवे, तो ओकरा बाद से फिर एकरा के पब्लिक में डाल दिया जाई। हाँ बिल्कुल बहुत बढ़िया मतलब रउआ सोच रखले बानी। वैसे तो हम हम्म। मतलब पर्सनल तौर पर रउआ के जानते बानी कि रउआ भोजपुरी खातिर कितना समर्पित बानी। बाकी ई तो जौन भी सब बा लागल बा। हमनी के पूरा सहयोग बाटे। अब नया चूंकि हम एगो अथी न्यूज वेबसाइट बनौनी या लागल बानी हमहू तनी भोजपुरी के अथी में अपन आखरा और ना ई ना। सब वजह से तो हमनी का जुड़ल बरले बानी सब फेसबुक पर भइल चाहे हम्म व्हाट्सएप पर भइल चाहे मतलब और हम्म उ सबसे तो जुड़ल बा आदमी। बाकी हम सोचनी कि एगो तनी न्यूज टाइप के बनावल जाए कि देखी जितना भी भोजपुरी के न्यूज चैनल हमरा जान से बारी सब वेबसाइट वगैरह हम्म उ हम्म। भोजपुरी कम हिंदी के ज़्यादा इस्तेमाल होला ओमे। तो हाँ, हाँ भोजपुरी कब देखी ई चीज हमारो लोकल रहे। जी लोग हम बात बताई, यहाँ जी मन में बहुत दिन से ये सब बात चलेला जी कि
एक सेकंड तनी के फोन आ गई। ठीक बा, हम रखत नहीं तब। ठीक ना एक सेकंड ना कट गई एक सेकंड। जी हाँ का कहते हैं हम जी, रउआ कहत रहनी कि मने वो हमनी के वेबसाइटवा पर कहत नहीं सकी बहुत सारी वेबसाइट बारी सब भोजपुरी के जाना में हाँ हिंदी के। भोजपुरी के हाँ भोजपुरी के जितना चीज बटे वेबसाइट पर बात करनी है, हम वेबसाइट बात करते नहीं, फिल्म के बात करते नहीं, गाना के बात करते नहीं, कोनो अगर कंटेंट बाटे जी ठीक बा तो हमारा अभी तक ले इंटरनेट वर्ल्ड से लेके सामने फिजिकल वर्ल्ड से लेकर के केहू कहीं से हम बात कहीं सुन रहू बनी अगर मुंह से जी कह के जी तो हम अभी तक ले एगो जनना वाला कि तनी भोजपुरी एगो तनी भोजपुरी भाषा हटे, एक बोले के तरीका शैली है अपन जी ठीक बा। हम जी आज तक ले कोनो भोजपुरी फिल्म, कोनो भोजपुरी गाना, कोनो भोजपुरी मतलब आखिर परिवार के छोड़ के जन हमने के परिवार जितना जानकारी में लोग बाढ़ है जे लिखत साहित्य खातिर योगदान दे रहल बा लगातार जी इ लोग के छोड़ के जे लोग हम बहुत कम देखले बनी जे कि शुद्ध भोजपुरी के ऊपर ध्यान देत हुई। जी अधिकांश लोग हिंदी कवर बहुत इंक्लाइंड बड़े, बहुत झुकाव बटे हिंदी कवर उ लोग के। जी, तो हम जब ई वेबसाइट बनौनी तो हमारा मकसद ये रहे कि जितना भी सकारात्मक चीज बारी से ओकरा के सोझा ले आवल जाओ। मान ली कि हमनी के कोनो भी पत्रिका बा चाहे थी बा उ तो मान ली साहित्य के क्षेत्र में आप अच्छा करिए रहल बटे, बाकी साहित्य के अलावा ही बहुत ऐसा चीज बारी से हमनी के भोजपुरी में जौन उजागर होके के चाहिए, लोग का सोझा आवे के चाहिए, चाहे कोई व्यक्तिगत तौर पर ही अच्छा काम करता तो ओकरा प्रोत्साहन मिले के चाहिए। मान ली कि कितना आदमी पर्दा के पीछे रह जाता ओकर मने लोग नहीं जान पाओ कि आदमी है अच्छा कर रहल बा, तो ओकरो बारे में लोग का जाने के चाहिए कि कोई तो बाजे लागल बाटे। तो ये सब मकसद से हम बनौनी है। प्लस ई एगो मकसद रहे कि मने जे घर जवार से बाहर बा, गांव जवार से बाहर बाटे, दूर रहता, विदेश में रहता, वो सब लोग के भी भोजपुरी में अपना माई भाषा के मतलब अथी में न्यूज वगैरह मिलो, समाचार लोग पढ़ो, जानो गांव जवार में कि का हो रहा जानकारी रहो। हाँ जानकारी रहो कि का होगा तो हमरा का और अपना भाषा में पढ़ो, ढेर कनेक्ट करी। जी जी, तो ये सोच के हम एकरा के बनौले बनी है, पर अब काम कर रहल बनी। बहुत बढ़िया सोच बाटे, बहुत शुभकामना बा हमरा भइलवा के जी खातिर, बहुत क्लियर और सोच बाटे। एकरा के बस कायम रखब, अड़ी मत हो, अड़ी गाड़ी हो एकदम बिगब मत एकरा में से कहीं हिला मत कहीं। ना बिल्कुल एकदम पर हम डटल रहब। जौन भी बात मने रउआ के बहुत शुभकामना बा कि रउआ भोजपुरी खातिर मतलब एगो शॉर्ट फिल्म ले आओ तनी। ऐसे बहुत सारा मतलब हमनी के एकर एगो मतलब कदम बाटे, एगो बहुत बढ़िया कदम बा ई, जौन कि हमरा लागत कि आगे चल के मतलब बहुत सारा लोग के प्रेरित भी करी, या बहुत सारा मतलब जौन मिथक बन गइल बारी सके वो कहे के माने कि लोग का मन में भ्रम बा कि भोजपुरी हई चीज हटे, लेकिन उ ह ना वो खातिर आदमी प्रयास कर रहे बन जाए हमने के छोट सही, लेकिन बात जरूर सुनी लोग। जी हमने की आवाज भले धीरे पहुंची लोग तक ले, लेकिन पहुंची जरूर। तो पहुंचावे के बटे आदमी ओकरा में लागल बटे बढ़िया। एक बाद से हम शॉर्ट फिल्म हमारा पास ढेर बड़ी से भोजपुरी खातिर, हमारे पास एक से एक कहानी अभी हमारे सामने 7-8 गो कहानी बड़ी से भोजपुरी खातिर, बस हमारा बैक टू बैक बनावत जाए के बा। जी हम ओकरे कोशिश में बनल जाए फिल्म बनल जी है सर। जी, बाकी जितना रउआ फिल्म बनावत रही हमनी के बहुत अच्छा लागता कि मने रउआ काम कर रहल बानी, तो मने बहुत खुशी बाटे। अपना बीच के बानी आदमी रउआ से परिचित बात एगो और ही खुशी होला कि हमरा बीच के कोई अच्छा काम कर रहल बाटे। तो बहुत बहुत धन्यवाद। जितना भी हमनी के बाटे, हमनी के मने अपना स्तर पर हम तब व्यक्तिगत तौर पर हमारा जितना बाटे उ तो बरले बाटे, बाकी जितना लोग हम जानता नहीं ओहू लोग से जरूर हम एक बार निहोरा करब, आग्रह करब, विनती करब कि भाई ई अच्छा चीज बाटे, एकरा के प्रचारित करी, एकरा के आगे बढ़ाई, मने करी टूट ना पावे। तो हम तो करब। तो ये बाकी अब लास्ट में तनी सा एगो खाली कि मतलब भोजपुरी के बारे में रउआ हमनी के पाठक लोग खातिर कुछ संदेश दे दी। संदेश हम यह दिहल चाहब कि जितना हो सके उतना भोजपुरी जी, जितना हो सके उतना जी, लिखल पढ़ल सुनल गीत गावल नाचल झूमल घूमल जौन चीज करे को जितना पॉसिबल बाटे उतना भोजपुरी जी। जहाँ जरूरत लागत है कि हाँ अब ना छटाई तब जाके हिंदी में चाहे अंग्रेजी में जाई, जितना हो सके उतना भोजपुरी में रही, ढेर निमन लगी। अपन संस्कृति के उजागर करल जाओ, मिलजुल के सबके होके, अकेला से ना होई, कुल लोग के लागे के पड़ी जी। अगर भारत के युवा देश कहल जाला, एगो और बात हम अंत में कहल चाहब, बात मन में आ गई जी कहीं बिल्कुल। तो भारत के युवा देश कहल जाला तो भारत में बिहार बाटे, तो युवा बिहारों में बाटे, तो जवन बदलाव के बात भारत में आ रहल बाटे कि भाई भारत युवा देश बाटे, आगे बहुत पहुंच सकता, विश्व गुरु बन सकता, ढेर सब बात बड़ी सब जी। तो अगर वो बात में सच्चाई बाटे और अगर वो बात के मानत है नहीं, तो कम से कम इहो संगे संगे मानी कि भारत के अंदर एगो बिहार राज्य बाटे जहाँ भोजपुरी भाषा लोग
बोले वाला रहेला। इहो लोग यूथ बाटे, इहो लोग जवान बाटे, तो जवान ओहो लोग एनर्जी देश के बढ़ावे में लगावता। उ एनर्जी अगर अपन जी घर, अपना मोहल्ला, अपना शहर, अपना जिला, अपना राज्य, ओकरा बाद देश बाटे। जी देश हमारा खातिर फीलिंग वाइज हमारा खातिर पहले बा, लेकिन अगर हम विकास के बात करी तो पहले हम अपन घर के विकसित करब न, तब जाके जी देश विकसित हुई। जी जी बिल्कुल सही बात। ठीक बा, तो हमार जी घर मतलब हमार भोजपुरी, ओकरा बाद हमार देश मतलब हिंदी। जी जी हमार घर भोजपुरी बाटे, तो हमारा अपना घर के ठीक करे के बा। सबके हम ये नहीं हो रहा करब कि सबके आवे जी अपन घर के ठीक करे, तनी ओकर प्रचार प्रसार करे, जौन चीज अच्छा बतना के बाहर बड़ा दिखावे दुनिया में। जी जितना हो सके उतना भोजपुरी रहो सके जी ही जा। जी हमारी ये नहीं हो रहा रही, हमू जियल चाहे नहीं, जिए नहीं, रोग सबसे ये नहीं हो रहा बटे। बाकी सब फिर दोबारा बातचीत हुई। जी तो हम खबर भोजपुरी परिवार का तरफ से रहुआ जौन अभी हिंदी फिल्म राउर जौन रिलीज होखे वाला बंडर दी ओकरा खातिर बहुत बहुत शुभकामना बाटे। जी जी जी, हमरा आशा बा कि बहुत से बहुत लोग ओकरा के देखो आ ओकरा जौन माने एम बाटे उद्देश्य रहल बाटे जौन कि हम तो चूंकि देखले बानी तो हम जानतनी कि माने एगो समाज में व्याप्त अभी जौन कि नशा टाइप के जौन चीज बारी से ओकरा खिलाफ माने ओकरा बारे में लोग के जनावे के एगो थी बाटे मकसद बाटे ओकर। बस बस वही से हम बनले रहनी है जी वही तो है। तो ई में ई सफल होके अपना उद्देश्य में बहुत से बहुत लोग देखे, बाकी हम ओकरा के अपना स्तर पर जितना हो सके उतना प्रचारित प्रसारित करब और रिलीज करी। ठीक। एकरा खातिर बहुत बहुत शुभकामना बाटे। अब भोजपुरी में और ही अच्छा करत रही, एकरा खातिर हमनी के जितना समर्थन जौन भी सहयोग जौन टाइप के हम कर सकतनी चाहे हमार टीम कर सकती है बिल्कुल वही करी। हमनी के बिल्कुल एकदम हर मुहिम के साथे बनी। ठीक है बाटे, चलिए तब खबर भोजपुरी परिवार की तरफ से रहुआ के बहुत बहुत धन्यवाद आ बधाई बाटे कि रहुआ हमरा के समय देहनी अपन हमनी से बातचीत कईनी, बहुत अच्छा लग रहा बा। बहुत बहुत धन्यवाद अनुराग भाई, बहुत धन्यवाद। रुआ से बात करके भोजपुरी के बारे में जहाँ बात हो के आदमी तो बात करी चाहबे करेला, जितना हो सके उतना बतिया सके आदमी। जी जी बहुत अथी बाटे। फिर रहुआ कोनो अथी अच्छा एगो अथी मुहिम लाई चाहे एगो फिल्म निकाली तो फिर हम चाहब कि जितना जल्दी हो सके फिर रहुआ से एक बार फिर यही तरीके का बात हो। बिल्कुल, ललका गुलाब के रिलीज के बाद फिर बातचीत करी जाई। अभी फिलहाल अंडर द रॉक होखत तभी ओकरा पे ध्यान दे बनी हम। जी जी बिल्कुल बिल्कुल ध्यान दी, जब जब रहुआ अच्छा अथी करब तो हम अब ओकरा बिल्कुल प्रचारित प्रसारित करब। बिल्कुल हमार पूरा सहयोग बाटे रहुआ खातिर, जितना हम तन मन धन से जौन भी होई हम करब। चल ठीक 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 बा, प्रणाम। चलिए ठीक ठीक है, प्रणाम प्रणाम प्रणाम। ठीक प्रणाम। हेलो हेलो। हाँ जी अमित जी पुनः स्वागत बाटे। थोड़ा सा एगो कॉल आ गया के वजह से हम ब्रेक पर चल गई।